मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। तुस सारे लॉकडाउन च इस मन की बात गी सुना करदे ओ। इस मन की बात आस्तै औने आह्ले सुझाएं, फोन कालें दी तदाद सामान्य कोला केई गुणा मती ऐ। केई हारे विशें गी अपने अंदर समेटे दे तुं'दी एह् मनै दियां गल्लां मेरे तोड़ी पुज्जियां न। में कोशिश कीती ऐ जे इ'नेंगी मते कोला मता पढ़ी सकां, सुनी सकां। तुं'दी गल्लें थमां मिगी केई अनेह पैह्लू जानने गी मिले न जिं'दे उप्पर इस आपाधापी च ध्यान गै निं जंदा ऐ। मेरा मन करदा ऐ जे जंग दे बश्कार होआ करदी इस मन की बात च में उ'नें गै किश पैह्लुएं गी तुसें सारें देशवासियें कन्नै सांझा करां। साथियो, भारत दी कोरोना दे खिलाफ लड़ाई स्हेई मायने च पीपल ड्रिवन ऐ। भारत च कोरोना दे खिलाफ लड़ाई जनता लड़ा करदी ऐ, तुस लड़ा करदे ओ। जनता कन्नै मिलियै शासन, प्रशासन लड़ा करदा ऐ। भारत जनेहा विशाल मुल्क, जेह्ड़ा विकास आस्तै कोशिश करा करदा ऐ, गरीबी कन्नै निर्णायक लड़ाई लड़ा करदा ऐ, ओह्दे कोल कोरोना कन्नै लड़ने ते जित्तने दा इ'यै इक तरीका ऐ। ते अस भाग्यशाली आं जे अज्ज पूरा मुल्क, मुल्का दा हर नागरिक, जन-जन इस लड़ाई दा सिपाही ऐ, लड़ाई दी अगुवाई करा करदा ऐ। तुस कुतै बी नजर पाओ, तुसेंगी एहसास होई जाग जे भारत दी लड़ाई पीपल ड्रिवन ऐ। जेल्लै पूरा विश्व इस महामारी दे संकट कन्नै जद्दोजहद करा करदा ऐ, भविक्ख च जेल्लै एह्दी चर्चा होग, ओह्दे तौर तरीकें दी चर्चा होग, मिगी विश्वास ऐ जे भारत दी एह् पीपल ड्रिवन लड़ाई, एह्दी जरूर चर्चा होग। पूरे मुल्का च, गली म्हल्लें च, जगह-जगह पर अज्ज लोक इक दूए दी सहायता आस्तै अगड़े आए न। गरीबें आस्तै खाने कोला लेइयै राशन दी व्यवस्था होऐ, लॉकडाउन दा पालन होऐ, अस्पतालें दी व्यवस्था होऐ, मैडिकल इक्विपमेंट दा मुल्खै च गै निर्माण होऐ, अज्ज पूरा मुल्क इक लक्ष्य, इक दिशा कन्नै-कन्नै चला करदा ऐ। ताली, थाली, दिया, मोमबत्ती, इ'नें सारें चीजें ने जि'नें भावनाएं गी जन्म दित्ता, जिस जज्बे कन्नै देशवासियें किश ना किश करने दा तैया करी लैता, हर कुसै गी इ'नें गल्लें प्रेरित कीता ऐ। शैह्र होऐ जां ग्रां, बझोआ करदा ऐ जि'यां मुल्का च इक बड़ा बड्डा महाजग्ग चला करदा ऐ, जेह्दे च हर कोई अपना योगदान देने आस्तै आतुर ऐ। साढ़े करसान भ्राऽ-भैनें गी गै दिक्खो, इक पास्सै ओह् इस महामारी दे बिच अपने खेतरें च दिन-रात मेह्नत करा करदे न ते इस गल्ला दी बी चिंता करा करदे न जे मुल्का च कोई बी भुक्खा नेईं सोऐ। हर कोई अपने सामर्थ दे स्हाब कन्नै इस लड़ाई गी लड़ा करदा ऐ। कोई किराया माफ करा करदा ऐ, तां कोई अपनी पूरी पेंशन जां पुरस्कार च थ्होई दी रास गी पीएम केयर च जमा करा करदा ऐ, कोई खेतरा दी सब्जियां दान देआ करदा ऐ, ते कोई हर रोज सैकड़ें गरीबें गी मुफ्त रुट्टी खला करदा ऐ, कोई मास्क बना करदा ऐ। कुतै साढ़े मजदूर भैन-भ्राऽ क्वारंटीन च रौंह्दे होई जिस स्कूल च र'वा करदे न, ओह्दी रंगाई-पुताई करा करदे न। साथियो, दूएं दी मदद आस्तै तुं'दे अंदर दिला दे कुसै कोने च जेह्ड़ा एह् उमड़दा-घुमड़दा भाव ऐ ना, उ'ऐ कोरोना दे खिलाफ भारत दी इस लड़ाई गी ताकत देआ करदा ऐ। उ'ऐ इस लड़ाई गी सच्चे मैह्ने च पीपल ड्रिवन बना करदा ऐ। ते असें एह् दिक्खेआ ऐ जे पिछले किश ब'रें च साढ़े मुल्का च एह् मजाज बनेआ ऐ, लगातार मजबूत होआ करदा ऐ। भाएं करोड़ें लोकें दा गैस सब्सिडी छोड़ना होऐ, लक्खें सीनियर सिटीजनें दा रेलवे सब्सिडी छोड़ना होऐ, स्वच्छ भारत अभियान दा नेतृत्व लैना होऐ, टॉयलेट बनाने होन, अनगिनत गल्लां नेहियां न। इ'नें सारियें गल्लें कन्नै पता चलदा ऐ, असें सभनें गी इक मन, इक मजबूत धागे च परोई दित्ता ऐ। इक होइयै मुल्का आस्तै किश करने दी प्रेरणा दित्ती ऐ। मेरे प्यारे देशवासियो, में पूरी नम्रतापूर्वक, बड़े गै आदर कन्नै अज्ज 130 करोड़ देशवासियें दी इस भावना गी सिर नीमां करियै नमन करना। तुस अपनी भावना दे अनुसार मुल्का आस्तै अपनी रुचि दे स्हाब कन्नै अपने समें दे अनुसार किश करी सको, एह्दे आस्तै सरकार ने इक डिजिटल प्लेटफार्म बी त्यार कीता ऐ। एह् प्लेटफार्म ऐ covidwarriors.gov.in। में दोबारा बोलना, covidwarriors.gov.in। सरकार ने इस प्लेटफार्म राहें तमाम सामाजिक संस्थाएं दे वॉलंटियर्स, सिविल सोसाइटी दे प्रतिनिधि ते मकामी प्रशासन गी इक दूए कन्नै जोड़ी दित्ता ऐ। बड़े गै घट्ट समें च इस पोर्टल कन्नै 1.25 करोड़ लोक जुड़ी चुके न। इं'दे च डाक्टरें, नर्सें कोला लेइयै साढ़ी आशा, एएनएम भैनां, साढ़े एनसीसी, एनएसएस दे साथी, अलग-अलग फील्ड दे तमाम प्रोफेशनल्स, उ'नें इस प्लेटफार्म गी अपना प्लेटफार्म बनाई लैता ऐ। एह् लोक मकामी स्तर उप्पर क्राइसिस मैनेजमेंट प्लान बनाने आह्लें च ते उसी पूरा करने च बी बड़ी मदद करा करदे न। तुस बी covidwarrior.gov.in कन्नै जुड़ियै मुल्खै दी सेवा करी सकदे ओ, कोविड वारियर बनी सकदे ओ। साथियो, हर मुश्किल हालात, हर लड़ाई किश ना किश सबक दिंदी ऐ, किश ना किश सखाइयै जंदी ऐ, सिक्खेआ दिंदी ऐ। किश संभावनाएं दे रस्ते बनांदी ऐ ते किश नमीं मंजिलें दी दिशा बी दिंदी ऐ। इस परिस्थिति च तुस सारे देशवासियें जेह्ड़ी संकल्प शक्ति दस्सी ऐ, ओह्दे कन्नै भारत च इक नमें बदलाव दी शुरुआत बी होई ऐ। साढ़े बिजनेस, साढ़े दफ्तर, साढ़े शिक्षण संस्थान, साढ़ा मैडिकल सैक्टर, हर कोई तेजी कन्नै नमें तकनीकी बदलावें बक्खी बी बधा करदे न। टैक्नोलाजी दे फ्रंट उप्पर ते वाकई इ'यां लग्गा करदा ऐ जे मुल्का दा हर इनोवेटर नमीं परिस्थितियें मताबक किश ना किश नमां निर्माण करा करदा ऐ। साथियो, मुल्क जेल्लै इक टीम बनियै कम्म करदा ऐ तां केह् किश होंदा ऐ, एह् अस अनुभव करा करने आं। अज्ज केंद्र सरकार होऐ, राज्य सरकार होऐ, इंदा हर इक विभाग ते संस्थान राहत आस्तै मिली-जुलियै पूरी स्पीड कन्नै कम्म करा करदे न। साढ़े एविएशन सैक्टर च कम्म करा करदे लोक होन, रेलवे कर्मचारी होन, एह् दिन-रात मेह्नत करा करदे न तां जे देशवासियें गी घट्ट कोला घट्ट समस्या होऐ। तुं'दे चा शायद बड़े लोकें गी मालूम होग जे मुल्का दे हर हिस्से च दवाइयां पजाने आस्तै लाइफलाइन उड़ान नांऽ कन्नै इक विशेष अभियान चला करदा ऐ। साढ़े इ'नें साथियें इन्ने घट्ट समें च मुल्का दे अंदर गै 3 लक्ख किलोमीटर दी हवाई उड़ान भरी ऐ ते 500 टन कोला मती मैडिकल सामग्री मुल्का दे कोने-कोने च तुं'दे तोड़ी पजाई ऐ। इस्सै चाल्ली रेलवे दे साथी लॉकडाउन च बी लगातार मेह्नत करा करदे न तां जे मुल्का दे आम लोकें गी जरूरी चीजें दी कमी नेईं होऐ। इस कम्म लेई भारतीय रेलवे करीब-करीब 60 कोला मते रेल मार्गें उप्पर 100 कोला बी मती पार्सल ट्रेनां चला करदी ऐ। इस्सै चाल्ली दवाएं दी आपूर्ति च साढ़े डाक विभाग दे लोक बड़ी अहम भूमिका निभा करदे न। साढ़े सब्भै साथी सच्चें अर्थें च कोरोना दे वारियर गै न। साथियो, प्रधानमंत्री गरीब कल्याण पैकेज दे तैह्त गरीबें दे अकाउंट च पैसे सिद्धे ट्रांसफर कीते जा करदे न। वृद्धावस्था पेंशन जारी कीती गेई ऐ। गरीबें गी 3 म्हीने दे मुफ्त गैस सिलेंडर, राशन जनेही सुविधां बी दित्तियां जा करदियां न। इ'नें सब्भें कम्में च सरकार दे बक्ख-बक्ख विभागें दे लोक, बैंकिंग सैक्टर दे लोक इक टीम आंगर दिन-रात कम्म करा करदे न। ते में साढ़े मुल्कै दी राज्य सरकारें दी बी इस गल्ल आस्तै तारीफ करङ जे ओह् इस महामारी कन्नै निपड़ने च बड़ी सक्रिय भूमिका निभा करदियां न। स्थानीय प्रशासन, राज्य सरकारां जो जिम्मेदारी निभा करदियां न, ओह्दी कोरोना दे खिलाफ लड़ाई च बड़ी बड्डी भूमिका ऐ। उं'दा एह् परिश्रम बड़ा प्रशंसनीय ऐ। मेरे प्यारे देशवासियो, देश भर थमां स्वास्थ्य सेवाएं कन्नै जुड़े दे लोकें उ'नें हाल च गै जेह्ड़ा अध्यादेश आह्नेआ गेआ ऐ, ओह्दे उप्पर अपना संतोष बुज्झेआ ऐ। इस अध्यादेश च कोरोना वारियर्स दे कन्नै हिंसा, उत्पीड़न ते उ'नेंगी कुसै चाल्ली चोट पजाने आह्लें खलाफ बेहद सख्त सजा दा प्रावधान कीता गेआ ऐ। साढ़े डाक्टर, नर्सां, paramedical staff, community health workers ते ऐसे सब्भै लोक जेह्ड़े मुल्का गी कोरोना मुक्त बनाने च दिन-रात लग्गे दे न, उं'दी रक्षा करने आस्तै एह् कदम बड़ा जरूरी हा। मेरे प्यारे देशवासियो, अस सारे गै अनुभव करा करने आं जे महामारी खिलाफ इस लड़ाई दे दौरान असेंगी अपने जीवन गी, समाज गी, साढ़े आले-दुआले होआ करदी घटनाएं गी इक फ्रैश नजरिये कन्नै दिक्खने दा मौका बी थ्होआ ऐ। समाज दे नजरिये च बी व्यापक बदलाव आया ऐ। अज्ज अपने जीवन कन्नै जुड़े दे हर व्यक्ति दी अहमियत दा असेंगी एहसास होआ करदा ऐ। साढ़े घरें च कम्म करने आह्ले लोक होन, साढ़ी जरूरतें गी पूरा करने आस्तै कम्म करने आह्ले साढ़े आम कामगार होन, गुआंढ दी दकानें च कम्म करने आह्ले लोक होन, इ'नें सभनें दी किन्नी बड्डी भूमिका ऐ, असेंगी एह् अनुभव होआ करदा ऐ। इस्सै चाल्ली जरूरी सेवाएं दी डिलीवरी करने आह्ले लोक, मंडियें च कम्म करने आह्ले साढ़े मजदूर भैन-भ्राऽ, साढ़े आंढ-गुआंढ दे आटो चालक, रिक्शा चालक, अज्ज अस अनुभव करा करने आं जे इ'नें सारें बिजन साढ़ा जीवन किन्ना मुश्किल होई सकदा ऐ। अजकल सोशल मीडिया च अस सब लोक लगातार दिक्खा करने आं जे लॉकडाउन दे दौरान लोक अपने इ'नें साथियें गी न सिर्फ याद करा करदे न, उं'दी जरूरतें दा ध्यान रक्खा करदे न, बल्कि उं'दे बारे च बड़ी इज्जत कन्नै लिखा बी करदे न। अज्ज मुल्खा दे हर कोने थमां नेहियां तस्वीरां आ करदियां न जे लोक सफाई कर्मियें उप्पर फुल्लें दी बरखा करा करदे न। पैह्लें उं'दे कम्म गी खुशबा तुस बी कदें नोटिस नेईं करदे हे। डाक्टर होन, सफाई कर्मी होन, होर सेवा करने आह्ले लोक होन, इन्ना गै नेईं, साढ़ी पुलिस व्यवस्था गी बी लेइयै आम लोकें दी सोच च काफी बदलाऽ होआ ऐ। पैह्ले पुलसा बारै सोचदे गै नकारात्मकता दे इलावा असेंगी किश नजरी नेईं हा औंदा। साढ़े पुलिसकर्मी अज्ज गरीबें, जरूरतमंदें गी रुट्टी पजा करदे न, दवा पजा करदे न। जिस चाल्ली हर मदद आस्तै पुलस सामनै आ करदी ऐ, एह्दे कन्नै पुलिसिंग दा मानवीय ते संवेदनशील पक्ख साढ़े सामनै उभरियै आया ऐ। साढ़े मनै गी ल्हाई दित्ता ऐ, साढ़े दिला गी छूही लैता ऐ। एह् अनेहा मौका ऐ जेह्दे च आम लोक पुलसा कन्नै भावात्मक तरीके कन्नै जुड़ा करदे न। साढ़े पुलिसकर्मियें इसी जनता दी सेवा दे इक मौके दे रूप च लेआ ऐ ते मिगी पूरा यकीन ऐ, इ'नें घटनाएं कन्नै औने आह्ले समें च सच्चें अर्थें च बड़ा सकारात्मक बदलाव आई सकदा ऐ ते असें सभनें इस सकारात्मकता गी कदें बी नकारात्मकता दे रंगा कन्नै रंगना नेईं ऐ। साथियो, अस अक्सर सुनने आं, प्रकृति, विकृति ते संस्कृति। इ'नें शब्दें गी कन्नै-कन्नै दिखचै ते एह्दे पिच्छे दे भाव गी दिखचै, तां तुसें गी जीवन गी समझने दा बी इक नमां दरवाजा खु'लदा होआ लब्भग। जे मानव प्रकृति दी चर्चा करचै, तां एह् मेरा ऐ, में एह्दा इस्तेमाल करना, इसी ते इस भावना गी बड़ा स्वाभाविक मन्नेआ जंदा ऐ। कुसै गी एह्दे च कोई एतराज नेईं होंदा। इसी अस प्रकृति आखी सकने आं। पर जो मेरा नेईं ऐ, जेह्दे उप्पर मेरा हक नेईं ऐ, उसी में दूएं कोला खोही लैन्ना, उसी खोहियै इस्तेमाल करी लैन्ना, तां इसी अस विकृति आखी सकने आं। इ'नें दौनें कोला परे, प्रकृति ते विकृति कोला उप्पर, जेल्लै कोई संस्कारित मन सोचदा ऐ जां व्यवहार करदा ऐ, तां असेंगी संस्कृति नजर औंदी ऐ। जेल्लै कोई अपने हक दी चीज, अपनी मेहनत कन्नै कमाई दी चीज, अपने आस्तै जरूरी चीज, घट्ट होऐ जां मती, एह्दी परवाह कीते बिजन, कुसै इंसान दी जरूरत गी दिखदे होई अपनी फिकर छोड़ियै, अपने हक्कै दे हिस्से बंडियै कुसै दूए दी जरूरत पूरी करदा ऐ, उ'ऐ ते संस्कृति ऐ। साथियो, जेल्लै कसौटी दा बेल्ला होंदा ऐ, तां गै इ'नें गुणें दा मतेहान होंदा ऐ। तुसें पिछले दिनें दिक्खेआ होग जे भारत ने अपने संस्कारें दे मताबक, साढ़ी सोच दे मताबक, साढ़ी संस्कृति दा निभाऽ करदे होई किश फैसले कीते न। संकट दी इस घड़ी च दुनिया आस्तै बी, अमीर मुल्कें आस्तै बी दवाइयें दा संकट बड़ा मता रेहा ऐ। इक अनेहा बेल्ला ऐ जे अगर भारत दुनिया गी दवाइयां नेईं बी देऐ, तां कोई भारत गी दोशी नेईं मनदा। हर मुल्क समझा करदा ऐ जे भारत आस्तै बी ओह्दी प्राथमिकता अपने नागरिकें दा जीवन बचाना ऐ। लेकिन साथियो, भारत ने प्रकृति विकृति दी सोच कोला परे होइयै फैसला लैता। भारत ने अपनी संस्कृति मताबक फैसला लैता। असें भारत दी जरूरतें आस्तै जो करना हा, ओह्दा प्रयास ते बधाया गै, लेकिन दुनिया भरा थमां आवा करदी मानवता दी रक्षा दी पुकार पर बी पूरा-पूरा ध्यान दित्ता। असें दुनिया दे हर जरूरतमंद तोड़ी दवाइयां पजाने दा धैया कीता ते मानवता दे इस कम्म गी करियै दस्सेआ। अज्ज जेल्लै मेरी अनेक मुल्कें दे राष्ट्राध्यक्षें कन्नै फोन उप्पर गल्ल होंदी ऐ, तां ओह् भारत दी जनता दा आभार जरूर प्रकट करदे न। जेल्लै ओह् लोक आखदे न, "Thank you India, thank you people of India," तां मुल्का आस्तै गर्व होर बधी जंदा ऐ। इस्सै चाल्ली इस बेल्लै दुनिया भर च भारत दे आयुर्वेद ते योग दे म्हत्तव गी बी लोक बड़े विशिष्ट भाऽ कन्नै दिक्खा करदे न। सोशल मीडिया पर बी दिक्खो, हर पासै इम्यूनिटी बधाने आस्तै किस चाल्ली कन्नै भारत दे आयुर्वेद ते योग दी चर्चा होआ करदी ऐ। कोरोना दी द्रिश्टी कन्नै आयुष मंत्रालय ने इम्यूनिटी बधाने आस्तै जो प्रोटोकॉल दित्ता हा, मिगी विश्वास ऐ जे तुस लोक एह्दा प्रयोग जरूर करा करदे होगे। गर्म पानी, काढ़ा ते होर जेह्ड़े दिशा निर्देश आयुष मंत्रालय ने जारी कीते न, ओह् तुस अपनी दिनचर्या च शामिल करगे तां तुसें गी बड़ा फायदा होग। साथियो, वैसे एह् बदकिस्मती रेही ऐ जे केई बारी अस अपनी गै शक्तियें ते समृद्ध परंपरा गी पछानने कोला इनकार करी दिन्ने आं। लेकिन जेल्लै दुनिया दा दूआ मुल्क एविडेंस बेस्ड रिसर्च दे आधार उप्पर उ'ऐ गल्ल करदा ऐ, साढ़ा गै फार्मूला असेंगी सखांदा ऐ, तां अस उसी हत्थो-हत्थ मन्नी लैन्ने आं। खुशबा एह्दे पिच्छे इक बड़ी बड्डी वजह सैकड़ें ब'रें दी साढ़ी गुलामी दा कालखंड रेहा ऐ। इस वजह कन्नै कदें-कदें असेंगी अपनी गै ताकत उप्पर यकीन नेईं होंदा। साढ़ा आत्मविश्वास घट्ट लभदा ऐ। इस करी अपने मुल्खा दी चंगी गल्लें गी, साढ़े पारंपरिक सिद्धांतें गी एविडेंस बेस्ड रिसर्च दे आधार उप्पर अग्गें बधाने दी बजाए उसी छोड़ी दिन्ने आं, उसी हीन समझन लगने आं। भारत दी युवा पीढ़ी गी हून इस चुनौती गी स्वीकार करना होग। जि'यां दुनिया ने योग गी खुशी-खुशी स्वीकार कीता, उ'आं गै हजारें ब'रें पराने साढ़े आयुर्वेद दे सिद्धांतें गी बी दुनिया जरूर स्वीकार करग। हां, एह्दे आस्तै युवा पीढ़ी गी संकल्प लैना होग ते दुनिया जिस भाशा च समझदी ऐ, उस वैज्ञानिक भाशा च असेंगी समझाना होग, किश करियै दस्सना होग। साथियो, उ'आं कोविड-19 दे कारण केई सकारात्मक बदलाव साढ़े कम्म करने दे तरीके, साढ़े जीवन शैली ते साढ़ी आदतें च बी स्वाभाविक रूप कन्नै अपनी जगह बना करदे न। तुसें सभनें बी मसूस कीता होग, इस संकट ने कि'यां बक्ख-बक्ख विशें उप्पर साढ़ी समझ ते साढ़ी चेतना गी जागृत कीता ऐ। जो असर असेंगी अपने आले-दुआले दिक्खने गी थ्होआ करदे न, उं'दे च सभनें शा पैह्ला ऐ मास्क पाना ते अपने चेह्रे गी खट्टियै रक्खना। कोरोना दी वजह कन्नै बदलदे हालात च मास्क बी साढ़े जीवन दा हिस्सा बना करदा ऐ। उ'आं असेंगी एह्दी बी आदत कदें नेईं रेही जे साढ़े आले-दुआले दे बड़े हारे लोक मास्क च लब्भन, पर हून होआ इ'यै करदा ऐ। हां, एह्दा एह् मतलब नेईं जे जेह्ड़े मास्क लांदे न ओह् सारे बमार न। ते जेल्लै में मास्क दी गल्ल करना तां मिगी पुरानी गल्ल चेते आंदी ऐ। तुसें सभनें गी बी चेता होग, इक जमाना हा जे साढ़े मुल्का दे केई ऐसे इलाके होंदे हे जे उत्थें अगर कोई नागरिक फल खरीददा लभदा हा तां आले-दुआले दे लोक उसी जरूर पुछदे हे जे क्या घर च कोई बमार ऐ? यानी फल मतलब बमारी च गै खाया जंदा ऐ। नेही इक सोच बनी दी ही। हालांकि समें बदलोआ ते एह् सोच बी बदली। उ'आं गै मास्क गी लेइयै हून सोच बदलोने आह्ली गै। तुस दिक्खेओ, मास्क हून सभ्य समाज दा प्रतीक बनी जाग। जे बमारी कोला आपूं बचना ऐ ते दूएं गी बी बचाना ऐ, तां तुसें गी मास्क लाना पौग। ते मेरा ते सिंपल सुझाऽ रौंह्दा ऐ, गमछा, मूंह खट्टना ऐ। साथियो, साढ़े समाज च इक होर बड़ी जागरूकता एह् आई ऐ जे हून सब्भै लोक एह् समझा करदे न जे सार्वजनिक जगहें उप्पर थुक्कने दे केह् नुकसान होई सकदे न। इत्थें उत्थें कुतै बी थुक्की देना गलत आदतें दा हिस्सा बने दा हा। एह् स्वच्छता ते सेह्त गी गंभीर चुनौती बी दिंदा हा। उ'आं इक चाल्ली कन्नै दिक्खो तां अस म्हेशां थमां गै इस समस्या कन्नै वाकफ रेह् आं, पर एह् समस्या समाज थमां मुक्कने दा नांऽ गै नेईं लै करदी। हून ओह् बेल्ला आई पुज्जा ऐ जे इस माड़ी आदत गी म्हेशां म्हेशां आस्तै मकाई दित्ता जा। गलांदे बी हैन जे बैटर लेट then never, तां भाएं चिर होई गेदा होऐ, पर एह् थुक्कने आह्ली आदत छोड़ी देनी चाहिदी। एह् गल्लां जित्थै बेसिक हाइजीन दा स्तर बधाङन, उत्थें गै कोरोना संक्रमण गी फैलने थमां रोकने च बी मदद करङन। मेरे प्यारे देशवासियो, एह् सुखद संजोग गै जे अज्ज जेल्लै तुं'दे कन्नै में मन की बात करा करना, ओल्लै अक्षय तृतीया दा पवित्र पर्व बी ऐ। साथियो, क्षय दा मतलब होंदा ऐ विनाश, लेकिन जेह्ड़ा कदें नश्ट नेईं होऐ, जेह्ड़ा कदें मुक्कै नेईं, ओह् अक्षय ऐ। अपने घरें च अस सब्भै इस पर्व गी हर साल मनान्ने आं, पर इस ब'रे साढ़े आस्तै एह्दा खास म्हत्तव ऐ। अज्ज दे मुश्किल दौर च एह् इक अनेहा ध्याड़ा ऐ जेह्ड़ा असेंगी चेता दुआंदा ऐ जे साढ़ी आत्मा, साढ़ी भावना अक्षय ऐ। एह् ध्याड़ा असेंगी चेता दुआंदा ऐ जे भाएं किन्नी बी मुश्किलां रस्ता रोकन, भाएं किन्नी बी मुसीबतां औन, भाएं किन्नी बी बमारियें दा सामना करना पवै, इं'दे कन्नै लड़ने ते मकाबला करने दी मानवीय भावना अक्षय न। मन्नेआ जंदा ऐ जे इ'यै ओह् ध्याड़ा ऐ जिस ध्याड़े भगवान श्री कृष्ण ते भगवान सूर्यदेव दे आशीर्वाद कन्नै पांडवें गी अक्षर पात्र थ्होआ। अक्षर पात्र यानी इक अनेहा भांडा जेह्दे च भोजन कदें मुकदा गै नेईं। साढ़े अन्नदाता करसान हर परिस्थिति च मुल्का आस्तै, असें सभनें आस्तै इस्सै भावना कन्नै मेह्नत करदे न। इं'दी गै मेह्नत करियै अज्ज असें सारे आस्तै, गरीबें आस्तै मुल्का कोल अक्षय अन्न भंडार ऐ। इस अक्षय तृतीया पर असेंगी अपने पर्यावरण, जंगलें, नदियें ते पूरे इकोसिस्टम दे संरक्षण बारै बी सोचना चाहिदा, जेह्ड़े साढ़े जीवन च म्हत्तवपूर्ण भूमिका निभांदे न। अगर अस अक्षय रौह्ना चाह्न्ने आं, तां असेंगी एह् यकीनी बनाना होग जे साढ़ी धरती अक्षय र'वै। केह् तुस जानदे ओ जे अक्षय तृतीया दा एह् पर्व दान दी शक्ति, यानी पावर ऑफ गिविंग दा बी इक मौका होंदा ऐ? अस दिलै दी भावना कन्नै जो किश बी दिन्ने आं, वास्तव च म्हत्तव ओह्दा गै होंदा ऐ। एह् गल्ल म्हत्तवपूर्ण नेईं ऐ जे अस केह् दिन्ने आं ते किन्ना दिन्ने आं। संकट दे इस दौर च साढ़ी निक्की हारी कोशश साढ़े आले-दुआले दे लोकें आस्तै बड़ा बड्डा स्हारा बनी सकदी ऐ। साथियो, जैन परंपरा च बी एह् बड़ा पवित्र ध्याड़ा ऐ, की जे पैह्ले तीर्थंकर भगवान ऋषभ देव दे जीवन दा एह् इक म्हत्तवपूर्ण दिन रेहा ऐ। ऐसे च जैन समाज इसी इक पर्व दे रूपै च मनांदा ऐ ते इस करी एह् समझना आसान ऐ जे की इस दिन गी लोक कुसै बी शुभ कम्म गी शुरू करना पसंद करदे न। की जे अज्ज किश नमां शुरू करने दा ध्याड़ा ऐ, तां ऐसे च केह् अस सारे मिलियै अपनी कोशिशें कन्नै अपनी धरती गी अक्षय ते अविनाशी बनाने दा संकल्प लेई सकने आं? साथियो, अज्ज भगवान बसवेश्वर जी दी बी जयंती ऐ। एह् मेरा सौभाग्य रेहा ऐ जे मिगी भगवान बसवेश्वर जी दी स्मृतियां ते उं'दे स्नेह कन्नै बार-बार जुड़ने दा, सिक्खने दा मौका थ्होआ ऐ। देश ते दुनिया च भगवान बसवेश्वर दे सभनें अनुयायियें गी उं'दी जयंती उप्पर बहुत-बहुत शुभकामनां। साथियो, रमजान दा बी पवित्र म्हीना शुरू होई गेआ ऐ। जिसलै पिछली बारी रमजान मनाया गेआ हा तां कुसै ने सोचेआ बी नेईं हा जे इस बारी रमजान च इन्नी बड्डी मुसीबतें दा बी सामना करना पौग। पर हून जिसलै पूरे विश्व च एह् मुसीबत आई गै गेई ऐ, तां साढ़े सामनै एह् मौका ऐ जे इस रमजान गी संयम, सद्भावना, संवेदनशीलता ते सेवा भाव दा प्रतीक बनाचै। इस बारी अस पैह्ले कोला मती इबादत करचै, तां जे ईद औने कोला पैह्ले दुनिया कोरोना थमां मुक्त होई जा ते अस पैह्ले आंगर उमंग ते उत्साह कन्नै ईद मनाचै। मिगी विश्वास ऐ जे रमजान दे इ'नें दिनें च स्थानीय प्रशासन दे दिशा निर्देशें दा पालन करदे होई कोरोना दे खिलाफ चला करदी इस लड़ाई गी अस होर मजबूत करगे। सड़कें पर, बजारें च, म्हल्लें च फिजिकल डिस्टेंसिंग दे नियमें दा पालन अजें बी बहुत जरूरी ऐ। में अज्ज उ'नें सभनें कम्युनिटी लीडर्स दा बी आभार प्रकट करना जेह्ड़े 2 गज दूरी ते घरै थमां बाह्र नेईं निकलने गी लेइयै लोकें गी जागरूक करा करदे न। वाकई, कोरोना ने इस बारी भारत समेत दुनिया भर च ध्यारें गी मनाने दा स्वरूप गै बदली दित्ता ऐ, रंग रूप बदली दित्ते न। अजें पिछले दिनें गै साढ़े इत्थै बी बिहू, बसाखी, पुथंडू, विशु, ओड़िया न्यू ईयर ने अनेक ध्यार आए। असें दिक्खेआ जे लोकें कि'यां इ'नें ध्यारें गी घर रेहियै ते बड़ी सादगी कन्नै ते समाज दे प्रति शुभचिंतन कन्नै ध्यारें गी मनाया। आम तौर उप्पर ओह् इ'नें ध्यारें गी अपने दोस्तें ते परिवारें कन्नै पूरे उत्साह ते उमंग कन्नै मनांदे हे। घरा दे बाह्र निकलियै अपनी खुशी सांझा करदे हे। पर इस बारी हर कुसै ने संयम बरतेआ, लॉकडाउन दे नियमें दा पालन कीता। असें दिक्खेआ जे इस बारी साढ़े ईसाई दोस्तें ईस्टर बी घर पर गै मनाया। अपने समाज, अपने मुल्खै दे पासै एह् जिम्मेदारी निभाना अज्ज दी बहुत बड्डी जरूरत ऐ, तां गै अस कोरोना दे फैलाव गी रोकने च सफल होगे, कोरोना जनेही वैश्विक महामारी गी हराई सकगे। मेरे प्यारे देशवासियो, इस वैश्विक महामारी दे संकट बश्कार तुंदे परिवार दे इक सदस्य दे नाते, ते तुस सारे बी मेरे गै परिवारजन ओ, तां किश इशारा करना, किश सुझाऽ देना, एह् मेरी जिम्मेदारी बी बनदी ऐ। मेरे देशवासियें कन्नै, में तुंदे कन्नै आग्रह करङ, अस बिल्कुल बी अति आत्मविश्वास च नेईं फसी जाचै। अस नेहा विचार नेईं बचारी लैचै जे साढ़े शैह्रा च, साढ़े ग्रां च, साढ़ी गली च, साढ़े दफ्तरा च अजें तोड़ी कोरोना पुज्जेआ नेईं ऐ, इस करी हून ओह् पुज्जने आह्ला नेईं ऐ। दिक्खो, ऐसी गलती कदें नेईं पालेओ। दुनिया दा अनुभव असेंगी बड़ा किश आखा करदा ऐ। ते साढ़े ते बार-बार आखेआ जंदा ऐ जे सावधानी हटी तां दुर्घटना घटी। चेता रक्खो, साढ़े पूर्वजें असेंगी इ'नें सारे विशें च बड़ा शैल मार्गदर्शन कीते दा ऐ। साढ़े पूर्वजें आखेआ, "अग्निः शेषं ऋणः शेषं व्याधिः शेषं तथैव च, पुनः पुनः प्रवर्धेत तस्मात् शेषं न कारयेत्।" अर्थात, हल्के च लेइयै छोड़ी दित्ती दी अग्ग, कर्जा ते बमारी मौका थ्होंदे गै दबारा बधियै खतरनाक होई जंदियां न। इस करी इंदा पूरी चाल्ली इलाज बड़ा जरूरी ऐ। इस करी अति उत्साह च मकामी स्तर पर कुतै बी कोई लापरवाही नेईं होनी चाहिदी। एह्दा म्हेशा, म्हेशा असेंगी ध्यान रक्खना गै पौग। ते में फ्ही इक बारी आखगा, 2 गज दूरी बनाई रक्खो, आपूं गी स्वस्थ रक्खो। 2 गज दूरी बहुत है जरूरी। तुसें सारें दे उत्तम स्वास्थ दी कामना करदे होई में अपनी गल्ल समाप्त करना। अगली मन की बात दे बेल्लै जेल्लै मलाटी होऐ, तां इस वैश्विक महामारी कोला किश मुक्ति दियां खबरां दुनिया भर थमां औन, मानव जात इ'नें मुसीबतें थमां बाह्र आवै। इस्सै प्रार्थना दे कन्नै तुसें सभनें दा मता-मता धन्नवाद।